नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, 2-2.5 म्हीने होई गे न, अजें बी जेह्ड़े रस्ते रुढ़े दे हे, उ'ऐ लेह् गै पेदे न, कोई कम्म निं होआ। जे कोई लैंडस्लाइड होई दी, मलबा अजें बी पेदा, बूह्टे रोड पर पेदे, ते लोकें गी चलने च, आने जाने च, कुतै बच्चें गी स्कूल जाने च मती सारी दिक्कतां अजें बी आ दियां न। इक ते रस्ता क्लीयर निं ऐ, दूआ जंगल जाड़ ज्यादा होई गेदा हून उत्थै, ते जंगली जानवरें दा बी डर ऐ। ते वीडियो दिक्खो तुस, एह् वीडियो ऐ पंचायत नाथल, ग्रां पैल, ते भेजे दा शास्त्री ए के शर्मा होरें। ओह् दस्सा दे न कि इस रस्ते दी हालत तुस दिक्खो कि इन्नी बुरी हालत होई दी ऐ कि लोकें गी समान चुक्कियै पैदल जाने पवा दा, बूट खोह्ले दे हत्था च फड़े दे, खोबा होए दा, बूह्टे रस्ते च डिग्गे दे, कोई रस्ता निं बचे दा। ते 10-12 ग्रां पौंदे पैल दे रस्ते बिच, जि'नेंगी इस केह्ड़े रस्ते जाने पौंदा। थैंक मांदरी कोला लेइयै एह् रस्ता पूरा जेह्ड़ा ऐ, एह् पैल तोड़ी जंदा। हालांकि इत्थै पैह्लें सर्वे होआ दा हा कि रोड बनाना, लेकिन सर्वे दूई साइड कराया ते ओह् बी निं बनेआ ते इद्धर आह्ला बी कम्म रेही गेआ। एह् ग्रां पैल दे लोक जेह्ड़े न इसलै इस मुसीबत च न ते उ'नें अपील कीती दी ऐ कि इत्थूं दे मंत्री जेह्ड़े न सतीश शर्मा होर इक बारी इद्धर चक्कर लाई लैन ते दिक्खन कि लोकें दी किन्नी बुरी हालत ऐ। ते एह् वीडियो दिक्खो तुस कि केह्ड़े हालें कन्नै लोक इत्थै अपना आने जाने दा सफर जेह्ड़ा पूरा करदे न। हून मिट्टी रुढ़ी गेई ना। इक बार ते फिर ना। अज्ज चलना हा उत्थै मंगलवारें गै। ओह्दे बाद च दूआ इक साढ़े कोल वीडियो आए दा, एह् ऐ तसील मैरा मांदरा नारड़ी रोड ऐ। इस रोड दी हालत दिक्खो, डीडीसी सुरेश शर्मा होरें गी पैह्लें बी इक बारी मुद्दा भेजेआ ते एमएलए लोकल जेह्ड़े सतीश शर्मा मंत्री न, उं'दा इलाका पौंदा। इस रस्ते दी एह् हालत होई गेदी ऐ कि इत्थूं निकलना मुश्कल होई गेदा। एह् पूरे दा पूरा जेह्ड़ा ट्रैक गै पूरा रुढ़ी गेदा और ओह्दे बाद च कोई लगभग 1-1.5 किलोमीटर दे पूरे रस्ते च जेह्ड़े लोक रौंह्दे न, उ'नेंगी इत्थूं दा बी निकलना मुश्कल ऐ ते पैदल गै जा दे न। ते इन्नी बुरी हालत ऐ कि एह्दे च रस्ता ते है गै है, कन्नै लोकें एह् बी डिमांड भेजी दी ऐ इत्थूं लिखियै कि इत्थै बिजली दी जेह्ड़ी बड़ी दिक्कत ऐ, सिंगल लाइट आंदी ऐ ते बल्ब जेह्ड़े इ'यां दूरा गै टिमटिमांदे लभदे न, फुल वोल्टेज निं आ दी ते एह्दी परेशानी लोकें गी बड़ी ज्यादा आ दी ऐ। ते सुरेश होरें गी लिंक अस भेजगे क्योंकि उं'दे घरा दे कोल ऐ मैरा मांदरा तसील च, उत्थै एह् लोकें गी दिक्कत जेह्ड़ी ज्यादा एह् आ दी ऐ। ओह्दे बाद च सेरी पलाई इक हाई स्कूल ऐ, उस स्कूल दे बिच प्रॉब्लम केह् ऐ कि बच्चे जेह्ड़े न 80 न ते टीचर चार न, उं'दे चा इक ट्रांसफर होई गेदा। ते हून उस स्कूला दा लोक बच्चे कढाना शुरू होई गेदे न। हाई स्कूल दी एह् हालत ऐ सेरी पलाह् दे बिच कि लोकें गी दिक्कत आवा दी ऐ कि टीचरें दा स्टाफ पूरा निं ऐ ते बच्चे पढ़न कुत्थूं दा। इत्थूं दे जेह्ड़े सोनू सिंह सलाथिया ते चमेल कुमार होर न, उ'नें वीडियो भेजे दा स्कूल दा कि हालत दिक्खो केह् बनी दी ऐ कि पैह्लें इत्थै जेह्ड़े टीचर हे उ'नेंगी ट्रांसफर कराइयै लेआए हे इत्थै। एक्स एमएलए राजीव शर्मा हुंदे कन्नै उ'नें गल्लबात कीती ही, जेह्ड़े अखनूर दे हे, उं'दे नै गल्लबात करियै ते डायरेक्टर स्कूल एजुकेशन गी आखियै ते इक टीचर होर भेजेआ। लेकिन हून परतियै ओह् बी ट्रांसफर होई गेदे ते हून उत्थै हालत बच्चें दी एह् ऐ कि लोकें अपने बच्चे स्कूला चा कड्ढने गी मजबूर होई गेदे न। और दूए दूर हाई स्कूल दा जेह्ड़ा डिस्टेंस ऐ, लगभग 6-7 किलोमीटर दूर ऐ, उत्थूं दूई जगह भेजने पौंदा। अगर इत्थै स्टाफ पूरा होई जा ते बच्चे ग्रां च गै पढ़ी लैन। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल ऐ, वार्ड नंबर 2, पंचायत जंखड़, बसोली, कठुआ। एह् इत्थूं दा सुरिंदर सिंह होर ने इ'नें भेजे दा बसोली तों कि 2 म्हीने होई गे न, 19 परिवार न जेह्ड़े लैंडस्लाइड कन्नै जिंदे घर पूरे जमींदोज होई गे। इ'नें लोकें गी शिफ्ट कीता स्कूल दे बिच ते टैंट देई ओड़े। सर्दियां आने आह्लियां न, लेकिन कोई परमानेंट हल निं लोकें दा होआ दा। इस केह्ड़ी बक्खी कोई लीडर, कोई डीसी, कोई बीडीसी, कोई डीडीसी, कोई मंत्री, कोई एमएलए निं पुज्जेआ। बसोली दे जेह्ड़े एमएलए न, उ'नें बी केईं बारी एह् बोली बैठे न, लेकिन अजें धोड़ी कुछ निं होआ उत्थै। ते जंखड़ जेह्ड़ी पंचायत ऐ, इत्थूं दे सारे जेह्ड़े लोक न बसोली जिले दे, बसोली जेह्ड़ा पौंदा इक सब डिवीजन ऐ डिस्ट्रिक्ट कठुआ दा, तो केई बारी अपील करी चुके न कि कम से कम एह् 19 परिवारें दे बारे च कुछ सोचेआ जा, लेकिन अजें धोड़ी कोई बी सरकार दी बक्खी दा हैल्प निं कीती गेई। एह् तुस कन्नै कन्नै तस्वीरां दिक्खा दे ओ। ओह् आखा दे न कि अगर चशोती बिच क्लाउड बर्स्ट होआ हा ते इन्नी दुनिया मरी गेई, उत्थै सब किश होआ, ओह्दे बाद च लैंडस्लाइड दा सिलसिला शुरू होआ हर जगह पर। ते उत्थै अगर पक्के मकान दा उद्घाटन होई सकदा लोकें गी देने दा, ते बसोहली बिच बी 19 परिवार न जेह्ड़े दरबदर होआ दे न, इं'दे बारे च बी कोई गल्लबात सरकार ने करनी चाहिदी ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल अखनूर गड़खाल दा ऐ, कुलदीप सिंह होरें भेजे दा ऐ। गड़खाल वार्ड नंबर 1 दे बिच रोड दी हालत दिक्खो ते गलियें दी दिक्खो। कुलदीप सिंह हुंदा आखना ऐ कि पूरे इस ग्रां, जेह्ड़ा पूरा गड़खाल ऐ वार्ड नंबर 1, एमएलए मोहन लाल होर इलैक्शन दे टाइम पर आए हे, उ'नें आखेआ कि इक हफ्ते अंदर कम्म तुं'दा शुरू होई जाग जिसलै इलैक्शन जितोग। ते ओह्दे बाद च बी चक्कर लाया ते ओह्दे बाद च ओह्दे बाद परतियै बापस आए गै निं हैन। ते इस बक्खी कुसै ने निं दिक्खेआ, ते उ'नें अपील कीती दी ऐ कि मोहन लाल इक बारी चक्कर लाई लैन ते इत्थूं दी हालत बी दिक्खन, लोक केह्ड़े हालें कन्नै इत्थै जीआ दे न। ओह्दे बाद इक साढ़े कोल फोटो आए दे न, अज्ज इक वीडियो बी ऐ, जेह्ड़ी अखिल भारतीय बराल बरादरी ऐ, इं'दी बसावा ग्रां दे बिच मेल जेह्ड़ी ओह् संपन्न होई ऐ चौकी चौरा च, जित्थै मते सारे डिग्निटरीज पुज्जे दे हे और जेह्ड़े मुख्य अतिथि हे इत्थै श्री 1008 महाराज महामंडलेश्वर रामेश्वर होर जेह्ड़े हे ओह् मुख्य अतिथि हे। ओह्दे बाद च जेह्ड़े उत्थै बीडीसी, डीडीसी हे, भूषण बराल होर हे, ओह्दे कन्नै सुरेश शर्मा जेह्ड़े डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट, बाकी तमाम जेह्ड़े हर कम्युनिटी दे लोक, बराल बरादरी दे ज्यादा लोक जेह्ड़े उत्थै पुज्जे दे, उ'नें अपने देव स्थान पर मत्था टेकेआ और लोकें आस्तै बी शांति दी कामना कीती ऐ। एह् तुस उत्थूं दे फोटो वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। ते एह् साथियो, साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे हे जेह्ड़े साढ़े कोल तुसें भेजे दे हे। खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानू भेजदे रवो। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करने।